ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। बहराम भरिसां ॻोठ जमाल ख़ान गोपांग में 5 वरनि जो ॿारड़ो उरड़ी विघे फौत थी वियो आहे। पोरियत शौकत गोपांग जो पुटु रहमान उरड़ी विघे फौत थी वियो। बहराम ऐं भरपासे में उरड़ी विघे 10 ॾींहनि में 3 ॿारड़ा फौत थी चुका। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त सिहत खाते उरड़ी खां बचाव लाइ के बि उपाउ नाहिनि वरिता। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर करे रहिया आहियूं। बहराम भरिसां ॻोठ जमाल ख़ान गोपांग में 5 वरनि जो ॿारड़ो उरड़ी विघे फौत थी वियो आहे। पोरियत शौकत गोपांग जो पुटु रहमान उरड़ी विघे फौत थी वियो। बहराम ऐं भरपासे में उरड़ी विघे 10 ॾींहनि में 3 ॿारड़ा फौत थी चुका। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त सिहत खाते उरड़ी खां बचाव लाइ के बि उपाउ नाहिनि वरिता। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। बहराम भरिसां ॻोठ जमाल ख़ान गोपांग में 5 वरनि जो ॿारड़ो उरड़ी विघे फौत थी वियो आहे। पोरियत शौकत गोपांग जो पुटु रहमान उरड़ी विघे फौत थी वियो। बहराम ऐं भरपासे में उरड़ी विघे 10 ॾींहनि में 3 ॿारड़ा फौत थी चुका आहिनि। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त सिहत खाते उरड़ी खां बचाव लाइ के बि उपाउ नाहिनि वरिता। बहराम भरिसां ॻोठ जमाल ख़ान गोपांग में 5 वरनि जो ॿारड़ो उरड़ी विघे फौत थी वियो आहे। पोरियत शौकत गोपांग जो पुटु रहमान उरड़ी विघे फौत थी वियो आहे। इन हवाले सां तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूदु आहे आवाज़ न्यूज़ रिपोर्टर अमीर अली सीलरो। जी अमीर, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी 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 बिल्कुल तव्हांखे असां ॿुधाईंदा हलूं त जमाल ख़ान गोपांग में पोरियत शौकत गोपांग जो 5 वरनि जो पुटु रहमान गोपांग उड़ी हयाती खसे वरिती। फौती ॿार जो घर में लाश पुॼंदे ई कोराम मची वियो। ज़िले कंबर शराबतकोट जी इंतिज़ामिया DSO हिनमहिल कुझु न करे सघियो आहे। उनजे करे बहराम भरिसां ॻोठ जमाल ख़ान गोपांग में उड़ी विघे 10 ॾींहनि अंदरि 3 मासूम गुलनि जहिड़ा ॿार फौत थी विया आहिनि। सिहत खाते उरड़ी खां बचाव लाइ के उपाउ नाहिनि वरिता विया ॻोठाणा। उरड़ी वफ़ाई सूरत अख़्तियार करे वरिती आहे। अहिड़ी उरड़ी खां बचाव जे मुहिम हलाई वञे, मासूम ॿारनि जूं हयातियूं बचाई वञनि। जी ठीकु आहे, मुंहिंजी महिरबानी अमीर अली अपडेट करण जे लाइ।